पिलपिली से मूर्ति लेके जाऊंगा। ये हो गया हम लोग का मूर्ति, ये देखिए। ये मिस्त्री का घर में जो है, इसको अभी लेके जाएंगे, ठीक है। ଏହି ସୂର୍ଯ୍ୟ ସହସ୍ରାଂଶୁ ତେଜ ରାଶେ ଅନୁକମ୍ପାୟ ମମଭକ୍ତାଂ ଦିବାକରଂ ଓಂ ସ୍ୱସ୍ତିନ ଓಂ ରକ୍ତାମ୍ଭୋଷ ଭାନୁ সমস্ত জগতাবধি কম ভজন ভাই বরান দদরাতে মানি মৌলি রুচি ওম যুবা কুসুম শঙ্কা শয়ন কাশ্যপ মহাভূতি গান্ধারী সর্ব পাপে পরো নমো মাধবম নমো মাধবম নমো প্রণাম করে नमो विवस्ते ब्राह्मण भाष्यपे विष्णु तेजसे जगत सावित्री सुचय सावित्री नम कामदानिये यश अर्घम भगवत सूर्य देवताय नमस्तुते एहि सूर्य सहस्रांशु तेज राशे अनुकंपाय मम भक्तां दिवाकरं नमो जवा कुसुम शंका शयं काश्यपेयं महाधूतिं गान्धारीं सर्व पापे पुनः तस्मै दिवाकरं नमो कर्तव्यहस्मि गणाधिपति शोभित श्री श्री विपत्तारिणी दुर्गा देवी पूजा पर्वण्ये नमो पुण्यहं भवन्तु वृद्धवन्तु नमो पुण्यहं भवन्तु वृद्धवन्तु नमो पुण्यहं भवन्तु वृद्धवन्तु नमो पुण्यहं नमो पुण्यहं अरे बोलो नमो कर्तव्यहस्मि गणाधिपति शोभित श्री श्री विपत्तारिणी दुर्गा देवी पूजा पर्वण्ये नमो स्वस्ति भवन्तु वृद्धवन्तु नमो स्वस्ति भवन्तु वृद्धवन्तु नमो स्वस्ति भवन्तु वृद्धवन्तु नमो स्वस्ति नमो स्वस्ति नमो स्वस्ति नमो कर्तव्यहस्मि गणाधिपति शोभित श्री श्री विपत्तारिणी देवी पूजा कर्मण्ये नमो नमो रिधिं भवन्तु वृद्धवन्तु नमो रिधिं भवन्तु वृद्धवन्तु नमो रिधिं भवन्तु वृद्धवन्तु नमो रिद्धक्तां नमो रिद्धक्तां खाली आजु करो नमो गणनांका गणपतिगु हवामहे प्रियनांका प्रियपतिगु हवामहे निधिनांका निधिपतिगु हवामहे वसु मम नमो स्वस्तिन्न इंद्र विद्यासभा स्वस्तिन्न उषा विश्ववेदा नाम रुद्र षाण्मासिक फलप्राप्ति काम गणेशादि पंचदेवता शोभित सर्व देव देवी शोभित श्री श्री विपत्तारिणी दुर्गा देवी पूजन महल कर्महल नमो नमो ओम गणेश देवता यहाँ गच्चे यहाँ तिष्ठे यहाँ शून्य देहि यहाँ शून्यराधिष्ठान अत्राधिष्ठान कुरु मम पूजां ध्यान ओम खड्गं स्थूलतरुं गजेन्द्र वर्धं लंबोधरं प्रसन्न नब्ध गंधालुब्ब बालुल गंधरिस्थलाम गंधा घाट विदारितारी रुद्रे सुंदर शुभाकरं वंदे शुल्शतं सिद्ध पदं कामोदं यत गंधपुष्पे ओम गंगणेश्वरं महाभूतिं घान्तारिं सर्व पापे पुनः तस्मै दिवाकरं ओम विष्णुदेवता यहाँ गच्छे यहाँ तिष्ठे यहाँ शून्य देहि यहाँ शून्यराधिष्ठान अत्राधिष्ठान कुरु मम पूजां ध्यान ओम मध्यवर्ती नारायण षोडशी साधनुर्बाण कनक कुंडल किरीटी हारी हिन्नमय भवदूत शंख चक्र एत गंधपुष्पे यहाँ शून्य देहि यहाँ शून्य विपत्तारिणी दुर्गा देवी पूजा कर्मण्ये भूमे दिने
এস সচন্দন বিল্ল পত্রাঞ্জলি গণাধিপতি শহীদ সর্ব দেব দেবীভ শহীদ শ্রী শ্রী বিপত্তারিণী চরণেভ্য নমস্তে। প্রণাম করে ঘটে অর্পণ করো। আরেকবার বলো। নম সর্ব দুঃখ হরা দেবী সর্ব সন্তা পনা নিশি আয়ুরা রুদ্রম বিজয় দেহি দেবী নমস্তুতে এস সচন্দন বিল্ল পত্রাঞ্জলি গণাধিপতি শহীদ সর্ব দেব দেবীভ্য শহীদ শ্রী শ্রী বিপত্তারিণী দেবী চরণেভ্য নমস্তুতে। দুটা কিছু কোনো কিছু না দিয়া এটা কিছু ওদিকে দাও ওসে পাইছো সবাই। নম রোগ সুখ হরা দেবী সর্ব সংকট নাশিনী সর্বসার্থী হরে দেবী পরমানি পুনঃ পুনঃ এস সচন্দন বিল্ল পত্রাঞ্জলি গণেশাদি পঞ্চদেবতা শহীদ সর্ব দেব দেবীভ্য শহীদ শ্রী শ্রী বিপত্তারিণী দেবী চরণেভ্য নমস্তে। খালি হাত জোর করে দিয়া খালি হাত জোর করে প্রণাম মন্ত্র। নম সর্ব মঙ্গল মঙ্গল্য শিবে সর্বাদ্য সাদিকে শরণ্য ত্রাম্বকে গৌরী নারায়ণী নমস্তুতে। নম দুর্গতারিণী দুর্গেতং সভা শুভ নিবারিণী ধর্মত্ব মুখ্যদে দেবী নারায়ণী নমস্তুতে। নম ব্রাহ্মণ্য দেবায় গো ব্রাহ্মণ হিতায় চ জগদ্ধিতায় শ্রীকৃষ্ণায় গোবিন্দায় নমো নমঃ। গঙ্গা গীতা সাবিত্রী সীতা সত্যা পতিব্রতা ব্রহ্মাবলী ব্রহ্মাবিদ্যা ত্রিসন্ধ্যা মুক্তিগেহিনী অর্ধমাত্রা চিতানন্দা ভবগ্নি ভ্রান্তিনাশিনী বেদত্রয়ী পরানন্দা তথার্থ জ্ঞান মঞ্জুরি হে কৃষ্ণ করুণা সিন্ধু দীনবন্ধু জগৎপদে গোপেশ গোপিকাকান্ত রাধাকান্তই নমস্তুতে। শ্রী বিষ্ণু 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 মানিত বজা মাত্রমে প্রণাম করো। বিপদ নাশিনী মা কি জয়।